दगानो बोज़दार में माछी होटल चेक पोस्ट जे इंचार्ज ख़िलाफ़ ॻोठाणनि पारां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। इन मौक़े ते एहतिजाज कंदड़ आशिक़ हुसैन बोज़दार, हादी बख़्श लाशारी, जय प्रकाश तागर ऐं ॿियनि दाहिंदे चयो त माछी होटल जे चेक पोस्ट इंचार्ज नूर मोहम्मद बुरड़ो रोज़ानो सिविल कपड़नि में अची ॻोठ जे ग़रीब क़ैबीननि ऐं दुकाननि ते चढ़ाई करे माण्हुनि खे हिरासत थो करे ऐं बिला जवाज़ माण्हुनि खे गिरफ़्तार करे पुलिस चेक पोस्ट ते सख़्त तशद्दुद करे थो। गुज़िरियल राति ॻोठ मां बाबर अली वल्द गुलबहार ख़ासकेली खे गिरफ़्तार करे बिला जवाज़ सख़्त तशद्दुद जो निशानो बणायो। वरी ॿीहर अॼु सुबुह दुकान ऐं कैबिननि ते चढ़ाई कई आहे। पुलिस इंचार्ज हमेशह सिविल कपड़नि में पुलिस मोबाइल बिना ॻोठ में दाख़िल थी हिरासत करण जी कोशिश करे थो। हुननि एसएसपी टंडो अलायार अब्रेज़ अली अब्बासी खां मुतालबो कयो त माछी होटल चेक पोस्ट इंचार्ज नूर मोहम्मद बुरड़ो ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई कई वञे। ॿिए पासे मीडिया जे नुमाइंदनि पारां पोस्ट इंचार्ज नूर मोहम्मद बुरड़ो खां सवाल कयो त तव्हां हर भेरे ॻोठ में सिविल कपड़नि ऐं पुलिस मोबाइल बिना चढ़ाई कयो था, का बि मंशियात हथ नाहे आई। उन ते चेक पोस्ट इंचार्ज मौक़िफ़ हो त असांखे इतला हो त ॻोठ में मंशियात हलंदड़ आहे, इन करे कार्रवाई कई ऐं हद जे अंदरि जिते बि मंशियात हलंदी असां कंहिं बि प्रेशर में न ईंदासीं, उते सख़्त कार्रवाई कई वेंदी। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।